चराचरेम वास करेवाळी ईश्वरीय शक्ती, भगवान परमेश्वर, भगवान पंढरीनाथ, एनेर आशीर्वादेती, एनेर कृपादृष्टीती, हरिभक्त परायण हमारे कावेराबाई, संत ईश्वरसिंग माला, भजन माला, ए पर समाजेन, गोर समाजेन, वो जुने वात ध्यान करन देणु करताणी आज आपणे ए गोर सेवा टीवी पर चॅनल पर कार्यक्रम देरी छ। तो मेरे भाइयों, समाज एक समाजेरो संघटित वेणु, समाज एकीम आणु, समाज लारेरी आजोबा पंजोबारी वात न भूलणु करताणी आज तमार मुनांग संत ईश्वरसिंग बाबार भजन बोलरी छ। ओर करता, अब बाईरो कार्यक्रम स्टार्ट व्याळो छ। सेवेन चित्त देन सांभळणु, आस म ईश्वर चरणी प्रतिज्ञा करू छू आणि कार्यक्रमेन सुरुवात करू। गोपाल कृष्ण भगवान की, ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, संत सुरदास महाराज की। ए विठू सावळा रे, प्रभु भेजमला दे रे। विठू सावळा रे, प्रभु भेजमला दे रे। आई हुई भेट हमारे संदीप भाऊ साऊंड सर्विस, वैद्यकीय साऊंड सर्विस येनेर सामुती 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। ओनेर साथोसाथ हमारे एकादशीरो अध्यक्ष पुंजाराम प्रेम सिंग राठोड ये भाविके सामुती 21 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। उठ, उठ, मारा गोरा। हमेन मार्गदर्शन वतायेवाळो हमारो ईश्वर सिंग बापू। हमेन ज्ञान सिकायो, भजन सिकायो। वा रे वा। वरोज हमेन आशीर्वाद छ। हाँ। हमारो रामभाऊ महाराज मरण स्वर्गवासी हेगो छ। वो हमेन भजन कीर्तन न सिकायो तो हमें आते ताणी आवतेच कोनी। कोनी। हाँ। हात जोडू गुरुदेवा तोना। दिली भेट हरिभक्त परायण सौ अमरसिंग नाईक येनेर पुण्यार्थी भगवान भाऊ, माजी पंचायत समिती सदस्य, येनेर तर्फी हमारे भजनी मंडळेन 51 रुपया भेट आवच। संत ईश्वर सिंग बाबा सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। ए ईश्वर सिंग नाम बाबू तारो, सारी जगेम वेगो छी प्यारो। अंतःकरणेती दया कर। हमारे भजनी मंडळेन लक्ष्मण शिक्षक ये भाविके सामुती, ई भाविक कर्मचारी रेताणी भगवानेर नामेम तलीन वच आणि येरो परिचय देरच म्हणजे ई हरिभक्त परायण वैकुंठवासी परम पूजनीय रामभाऊ महाराजेरो सुपुत्र छ। आणि ऐसा धरी छंद करतानी हमार भजनी मंडळीन 51 रुपया देन आवछ। ओनेर साथोसाथ हमारे खांबेवाडीरो हरिभक्त परायण सोपान महाराज एनेर तर्फी ये भजनी मंडळीन 51 रुपया देन आवछ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भुलकारो माता पास तारो। भुलकारो माता पास तारो। भजन हरिरो आहे तमारे काम करतानी हमारे ए भजनी मंडळेन हमारे वैकुंठवासी हरिभक्त परायण रामभाऊ महाराजेर मोठ बोडी आणि लक्ष्मण शिक्षा केलेर पत्नी हमारे भजनी मंडळेन 51 रुपया देवनान देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओनेर साथोसाथ शिक्षक, उत्तम मास्तर। देखो भाग्य कतराच हमार लार शिक्षक, सभापती, पंचायत समिती सदस्य, कारण हमारे एवढी मास्तरे सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवच। आशीर्वाद पर धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करो ज्ञानी भजन। आपणो बापू जर ना आतो, फेट्या काचळी बी कोनी काढतो। सारी झुपडी त्या गाडी पेना। पण अवदसान हटा नको सारी। अरे वा वा। हा, पेरा नाको गोल साडी बापू आपणेन। हा। नाहीतर आपणेन उपरती पाणी ठलाते ते। लबानी गोट्या केते ते। हा वो। अरे वा। कारण बाई, बाईन केणु छ, बाईन। बाई तारो। मालक बी वशेच आवच। हा? मालक जर दारू पिताणी जर सारी पुरा रोड भरन जर चालो तो? बाई आते आंगेती हातेम दंडा लेन चाल। पच। जन मालक सोई पच। बाई। वा। अन मालक जर आणि मालक सारी पुरी रोड कहन कमी जायचं। हा? पच। वा, वा। मालक बाई तारो। देव साधु जर न रेते तो आपण भजन कोनी करते करतानी हमारे हरिभक्त परायण लक्ष्मण शिक्षक ये भाविके सामती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवच। आशीर्वाद पर सेवा भायारो, ईश्वर सिंग बाबारो आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। ए बापू तारी संगत कुकर। गुरु तारी महिमा कुकर। करतानी बापू तारी संगत कुकर छोडू, छोडू केरे साथ जोडू। कारण संत जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्ट वीती। देह कष्टाताणी आपणे सारू एक मालमत्ता मेलन गेच आणि ओ मार्गे चालनू करन हरिभक्त परायण कावेराबाईरो निवेदन छ आणि कळकळान भजन केरीच। ओर बद्दल हमारे भजनेन भेट रामदास राठोड पहिलवान, राहणार दैफळ तांडा, ये भाविके सामुती, बाईरो माऊस भाऊ बेटा, मासीर बेटा भाई, वनेर सामुती 101 भेट आवच आशीर्वाद पर। धन्यवाद, धन्यवाद। वनेर साथोसाथ हमारे सहशिक्षक लेक्चर इवडी मास्तर धांदरवाडी, ए भाविके सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वनेर साथोसाथ हमारे भजनी मंडळी मायरो मेन झिलकरी रामभाऊ महाराजेरो नानक्या सुपुत्र, ओ भाविके सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काई भावेरी तोन गोडी रा विठोबा, काई गोरू बा काका भाव देखन चले गो। म्हणजे का गो? हा? भाव देखन बाई। म्हणजे उ काय त्यावर कपाळे पर काय र? गंध र गंध। गंध, गंध, वा। हा। ओ गंधेन देखन चले गो। वा, प्रेमे। हा। वा। हा, करतानी भजन केरोच की बाई मा कानान लिदी छू मोल बाई, बोल देखना बा। ए हरिना लिदी छू मोल ए बाई मा। कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। एक महिला मंडळेम महिला भजन करणू आणि न हातेम वही लेता, कारण चाह वतरा संत ईश्वरसिंग बाबारो तोन आशीर्वाद बाई। आणि आता एक यूट्यूब कैसेटे पर हमारे आई हुई देणगी, हमारे प्रेम पूजनीय, देखाचा हम जठाणी दरवाणीरो कराई जमेनी, पण जठाणी दरवाणी माईती हमारे भोजाई, हमारे राधाबाई भाऊराव चव्हाण ये बाई सामुती जठाणी दरवाणीरो विचार आछो रेणू करता आणि हमार भजनी मंडळीन 51 रुपया आवच, धन्यवाद। वेळ वेगी छ तो म एक कॅसेटरो जो सुविचार छ ऊ तमार मुनांग सादर करू छू। कॅसेट प्रारंभ दिनांक 25/9/2021, कॅसेटेर प्रारंभ, जय गणराज गणपती, संत ईश्वरसिंग बाबा, शुभ देदासे गोरून मती, असो कॅसेटेर नाम छ। कारण भजन सम्राट हरिभक्त परायण कावेराबाई ज्ञानेश्वर चव्हाण आज आपणेन आत जो भगवानेर अनुदान शिकाई, ओर बद्दल धन्यवाद। वनेर साथोसाथ वनेर झिलकरी मंडळ पांडुरंग लासू चव्हाण, झिलकरी, झिलकरी जेर नाम कुजो कोण हात जोड जाव। हा, वनेर साथोसाथ राजू सुखदेव चव्हाण, ये झिलकरीरो सहभाग, वनेर साथोसाथ हमेन नंगारार साथ देवाळो संजू सावजीराम चव्हाण आणि ढोलक सम्राट जत आपणे परिसर जालना जिल्हाम जेरो नाम आख्यान छ, ऊ मार सुपुत्र शरद चव्हाण, ढोलकीर साथ दिनो ओर बद्दल धन्यवाद। वनेर साथोसाथ, जेरो आपण ये महाराज, ये जालना जिल्हाम नाम छ हरिभक्त परायण रामभाऊ महाराज, वनेर सुपुत्र विलास चव्हाण, ये भाविकेरो, आतोन आत भजने मंडळीन, निस्त आत बोले पुरता कोनी, 25, 33, 35 वर्ष ओर बाप एकादश चलायो। आणि ओ रोज लकडी वठाताणी ऊ हमारे एकादशीन चलारोच, ओर बद्दल ओनेर धन्यवाद। ओनेर साथोसाथ, हमारे संतोष उकाजी चव्हाण, ये भाविकेर सुद्धा झिलकरीन सहभाग मळो। सहभाग, मायके मग बोलू, सहभाग मळो, धन्यवाद। कॅसेटेरो शेवट वेगो, म आज ईश्वर चरणी प्रतिज्ञा करू छू, दिन रजनी हाची धंदा बाई, असोच भगवानेर भजन कर, तोन भगवान संत ईश्वरसिंग बाबा सेवा भाया तार भजनेन वेस देणू, अतराच बोलतो म भगवानेन विनंती करू छू, कार्यक्रम संपगो असो जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर। हा, तरी कृपया क्षमा मागूचू। मोबाईल नंबर छ बाईरो, 968968989913 असो बाईरो मोबाईल नंबर छ। ओर बद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद।